है। ए सुधा कहाँ हुआ? तू कैसे आई हो? जगह प्यार अगर जिंदा रही ना तो कैसे आई लड़म? धीरे बोलो हॉल ना होते चिल्ला तोड़ हम तेरा थोड़ी आशिक है, आशिक प्रेम कैले बानी। तो आशिक खड़ा ना तो कुटाजी बना तो तार प्यार के पूरा भूत सब उतर जाई। ए हमार रानी, दिल के सपना बाना के तू हमरे रानी बनबू, हमार दिल के सपनों की रानी बनबू, दुल्हन बनबू, हमार कब बनबू? अब पता ना जे नसीब में लिखल है तो ये ना बना मैं तार मन हुई तब ना। मन बा देखा रात के सपना हम देखले बनी तो के अपना बनावे खातिर ब्याह करब। सच्ची में? हाँ देखा डरानी थोड़ी पुलिस थाना ना घर के लोग से, बस जब प्यार तो खींच के लेके आ जाला। ये हमारा रानी देखा सुधा, दिल से मनता नहीं कि प्यार तो हरी से करब, दिल से करब। देखा दिल दिया दिलदार को घायल बना दिया। दिल से करम करेला ना ना ठीक बा, दिल दिया दिलदार को घायल बना दिया, दिल दिया दिलदार को घायल बना दिया, और सोना दिया सोनार को पायल बना दिया। ए रानी तोहरा के पायल बनवा के रखब का दिल में बसबू? हाँ तो सोने के पायल देबो ना? जरूर दे। आ सुना ठीक बा दे अच्छा, दे। देखो पहले बात सुनो, का खेत में मिले नहीं खाई ना कि चार घंटा बती बजा जा मैंने जो की का? तो देखो तू जा समझ लो ना। अब ये बगीचा में मिले खाती सुनो ठीक बा, तब आइल बन देगो निशानी देता प्लीज प्लीज प्लीज। ना ना अभी ना एक निशानी देखो बाप का लागेला ना कि हमर लिपस्टिक एकदम चाट चाट के एकदम खत्म कर देला। बाय बाय लव यू। भाई बाजार अच्छा से जोइयो। हे भगवान इनकर के न तनको डर भय कुछो नहीं कि अगर हमर भाई बा चाहे चाचा हमर माई कोई देख ली इनकर बूटी बूटी काट के का कर दिहन जाए। पता ना कितना डर हिम्मत और हो। एक तो इनकर रहन देख के ना हमरा इचकियो तनिकियो नहीं सोहात कि हम करी ताखिर का करी। इनकर अपना इतना में दिमाग खराब होखता ना कि का करी। दिन भर देखा ना एने ओने फोन पर लागो रहताड़ी, का जन कहाँ कहाँ बतियावत रहताड़ी। हम का करी? कोई के आदमी समझाई ना सकेला कि ओकरा के घोर के आदमी पियाइयो सकेला। अरे ई का करी हम? ई तो मैं घर के नाम बुड़ेबे करी हन, गाँव साथे साथे गाँवों के नाम ले बीती हन। इतना छोट बाड़ी आ तना पर भी लागत ना कि उल्हा फानत रहताड़ी, हे पलाटी हो पलाटी। और जाब अत करतड़ी है घर के इज्जत एकदम मिट्टी में मिला के धइले बाड़ी। कुछ समझताड़ी घर के आदमी का बड़न का नहीं खन। मैं आदमी के तो एके लौरे हाकत रहताड़ी, घास पुगर समझ के रखले बाड़ी। हम कहत नहीं कि इनकर भैया से कह देम ना त देहिया मार के तोड़ दिहन। तब गांव घर में हाला होखेला कि हाँ मारत या भैया मारत सियान बहिनिया के। अरे जाओ तार जौन लूर बानू बताओ काम तो कुलोरी आइए गई, लेकिन का करिया बेटी पतो बाली से तो घर में मम्मी जिंदगी भर जाने के कह के देव जा तनी दुआरे का करब गोबर पाथ देव और जे जितना गोइठा सब उलाट उलाट। हाँ रउआ दुआर पर बैठ के हमार देहु त आइयो अरे ढाक ल गांव घर देखी त का कही कि फलाना के पतो ये दुआरी पे बैठल बिया और का कही? कुछ ना कही। सास के संग संग पतो मत बन जा। काहे ना बनी जी? बेटिया तो बुझाता कि पूरा गांव घर जिला तो बनते बड़ी, बुझाता तो पूरा टपर मार दीहन। का करती है बेटी? का करती है समझा के रखी नानी को बाड़ी ठीक बा। इज्जतिया जवन बानू तनो चल जी पानी में। ये दादा हम तो रोज ओकरा के बिछौना में लेके सुती ना तो समझौते बीतेला, कब ना समझे ना कब कोई अपन बेटी के बिगाड़ के रखी बतावा। राऊ बेटी जब राउर बात नहीं की मार दिन भर फोनिया ही रहता है, दिन रात का जानी कहाँ कहाँ बतिया तड़ी। हम तो उनकर बात से पगलाई रहता नहीं, समझ गई नी? रतिया के हमरा भिरिये सुतेला हम कब बतियावती ना रउआ ना देखो मैं रउआ कहियो देखो मैं अपन बेटिया नहीं माने रहली सन ठीक बा मम्मी जी। रउआ के समझा दे तनी बैठा रही दुआर पे असही। बाप रे बाप ये तना ई बोलत है ना कि हमर एकर सुन के दिमाग हमर दुखाए लागत। चलो जो बोलवले बनी काहे खातिर प्यार करी लुकार से दिल दे बैठल बनी, बस मन नहीं खिलागत तुमकरा बिना। कैसे कैसे मिलीहन हमरा से बिना, पल भर हम रह ना सकेनी उनके दिल से मानिला परमानेंट उनके हम रानी बना के साला राह देखत बोलवले बनी कि आव हम आ गइल बनी एक गलिया में आ गइल बनी टेंशन बनल बाटे। साला खर्चा करीला पैसा खर्चा 1000 ना 2000 ना 3000 ना 5000 रुपया खर्चा करीला, दिल से मानिला। पल भर पल पल याद सतावेला, याद तो बहुत आवेला, ए सनम तोहरा से मिली जब आवेला। वो हमार रानी आवत है, सुषमा जरूर आवत है, सुषमा जरूर आवत है, कोनो दिक्कत नहीं।
मैंने कि का लेट काहे करत रू बोलौले रही ना कि गली में आ जाइए पहले तू अरे हम तू तो पहले आ बोलिए गए। में बोलाइले ना तो हमार करेजा धक धक कर कि कोनो पकड़ मत ले मैंने कि तोहार करेजा धक धक मैंने कि हमार करेजा धक धक ना करेला ना देखा सुधा प्यार करे में ना तो मत डरा डर तो लगबे ना करला बिल्कुल लागेला ना कि एकदम का लागेला एकदम बाप रे बाप कौन क्रिमिनल के तू बेटा हड़ कोई से ना डराला ना सुना पहले बतिया में सुना जब से हम पैदा भइले ना दर्द हम सुना तो पहले जब से हम पैदा भइले ना जब पैदा होत रही तो माई के दर्द ना भइले है तो हमके कैसे दर्द होई हो ऐसन तो कोनो माई ना होई कि दर्द ना भइल होई तो चल हमार माई के ना होला वैसे आ सुनो मान ला कि अब तू काहे अब झूठ बोलत तड़ू बहुत बोलत तड़ू तू का बात है झूठ ना बोलनी सॉरी आधा घंटा लेट हो गए खातिर ठीक बाटे लेकिन तू आजकल हमसे तू कितना प्यार करला कि आधा घंटा हमरा खातिर वेट कर लेला ना सनम भुला न जइहा पियवा के प्यार पाके पागल लड़का हो कोई देख दूसरा के दिल मत लगई है हमारा के ठुकरा के पागल लड़का ई सब तू बात बोलेला ना तो हमरा बड़ी खीस बढ़ला तारा लागेला कि हम तारा छोड़ के कोई और से प्यार कर सके ना देखा धोखा मत दिया अरे धोखा दिया है रे बाबा धोखा दिया है हम कोई के धोखा नहीं के देला ना आज तक कोई के धोखा देम तो बस रानी धोखा मत दा दिल में बसा के ताके रखले बानी पता आ तो के ना अपना सीना में ना एकदम फोटो की तरह बांध के हमरा रखले घरे बानी बिया हमार हाथ मांगे खातिर आइबा तू हाथ माँ के देखा या रानी हाथ का मेहंदी हमारे नाम के रचेले बड़ू अंगूठू हमारे नाम के पहनले बड़ू तो मैं दिक्कत और परेशानी का जब तोहरा के कोनो नुकसान और कोनो फायदा नहीं देले तो कोनो दिक्कत परेशानी का आई लव यू सुषमा आई लव यू सुधा आई लव यू नाम गजबे तोहार माई बाप 3 गो रख दिले हुआ कबो सुधा कबो सुषमा कबो कुछ और ए सुना ना तू ना मन नहीं खेला तारा बिना आ छोड़े के मन नहीं खेला देखा तार कांच उमर कली तार मुस्कान ओठ बा ना तो एकदम ओठवा के मलाई जैसन रस चूसे के मन करता है एगो अभी ना शादी होके लगे बात ठीक बा शादी होकला के बाद तो होई लेकिन ऊपर झापर दे दा हमरा के रानी ना रानी तनी प्लीज ना आओ ना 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 प्लीज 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 माने कि कुछ ना माने कि सब अभी कुछ कर काहे ना ले रहो रे ठीक बा ले ले रही आशिक हई मन करेला लेवे के का दिक्कत बाटे देखा लेवे दा मन करता ठीक बा बाग ना ना प्लीज प्लीज ना ना प्लीज ना आज मन नहीं करत यार मूड नहीं बनत यार कैसे करी तनी मूड बनाओ ना यार कुछ बोला कि मूड मूड ना बना एक बार और, एक हम जाते बार हैं, एक कोशिश करी एक बार ना ना प्लीज ना बाय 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 प्लीज ना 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 ये मूड नहीं कर मूड बनाइए कराओ यार ऐसा नम भुला न जइहा बक्तर पे बड़ी घिस भरला हमरा कभी कभी ठीक बा अब जा तू ठीक बा हां काम हो गेल त काहे ना कहबा कि जा जा तनी बाय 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 टाटा कोनो काम ए तू नहीं के हम पसंद नहीं सनम भुला न जइहा अरे पियावा के प्यार पाके दूसरा के दिल लगे बताओ ना यो से कहाँ भी है आतना देरी हो गई रोज टाइम से पढ़ के आ जाले अगर आ जाई ना तो हम ओकरा के बहुत बोलब बता इहे बतिया घरवा समझाई ना कि टाइम से गई नहीं टाइम से घरे आ गई अब वही है ना घुलछरिया उड़ावत रे खूब ले लेके अब उड़ी हाँ वो तू तो कहाँ ले निमन बात तोहरा तो और मजा होई कि भाला भाग जाओ हमार का मजा होई भाला कोई भागो चाहे रहो ओकरा से हमरा का मतलब बा तू तो जरला पर नीमक छिड़के लो हम जान के नहीं की तरह के लिपस्टिक मार के कोई पढ़े जाला अरे है सुन ना कब ये बता कि रोज तू टाइम से पढ़ के आ आज का करत नहीं उनिया रे इतना देरी से मन तो करता कहीं कनाव का बार दी दो ना मैं कहने बताओ कहां गइल रही हां गइलन कोनो भतरन संगे घूमे ए खातिर तू दास नहीं बोलत रही चुप रह, नीमन बात तो को नीमन सिखावे ना करेलू नीमन बात का सिखावे के बाटे जे जैसन करी वैसन पाई हां तारा के तो मजा मिली तो बड़का देख लड़ू हमरा ना ना का हम देखत ते कहां गइल रही है बताओ है सुन ना ते ऐसा निमन रहते ना माई बाबू ई कबो ना बोली तो रउआ के रोटी में आवे में लेट हो गेल ते रउआ के सिखा सकेली हमरा के ना सिखा सकेली ठीक बा जा ना अपन माई काम के जाके कर सिखई ह बड़ा छोटे ऐसे करके जाते रही माई के बताओ तोरा के निमने बतिया ना कहना उ तो मजा लेती है जुग जमाना इतना खराब बा अरे हमरा तो पता बा माई भौजी मजा लेवेली लेकिन मैं तोरा के तो हमरा ऊपर विश्वास बा ना हम ऐसन काम कर सके ना हम जानता नहीं कितने गलती ना करते होगे लेकिन बाबूजी के सिर झुके देम हम
हे हमर बाबू हम तो ये बतिया कहतनी कि अच्छा से रह अच्छा इज्जत रही तो ना बोली तो घरवा से बाहर ते ही ना जाता रे टाइम से आजे पढ़ भी ना जाइए बाबा लो तो सर पढ़ाइयो हमर बंद कर दे ना पढ़े जाइम ना। जब सपना बना वो पूरा ना हो कि तहनी चलते ना एको को सुनत रह ड्रामा रोज रोज। बताव अब करो के ठीक है ना कहतिया सियान भी समझौला पर कोनो बतिया दुखे लागत उ अपने मन के कहती है अपने मन के हमार तो एकदम टेंशन से कपारे दुखाए लागत है इनके।